के रे भाई, कोई लेबा ने कोनी आयो शाम ने, कोई कोनी के आज घरां? ये सगळा ही। माँ, ओ माँ। ये आ तो म्हाली बाई आयगी का आज तो? ये बाई बेटा आयगी, हैं? हाँ। आ टाइम मिलगो के तने? मैं तो एकली बैठी ही, थाली भाभी तो गई पीर। हाँ। अर मैं ये सोची भाई, अब एकली काई करूँ मैं तो, आराम राम जी मेरो घरां को। और? आराम कर लियो, मैं तो ये करी। तो कठे गई? बा तो पीर गई। बीनणी, हाँ। कहाँ गई? बा काल गई। काल कणा सी गई? मने तो कियो कोनी, मैं काल जास्यूं। काल तो मैं बीने कह दियो भाई, मैं आस्यूं। इयां के? हाँ। बाई जणा बा तो फोन काट। हाँ। अर बोली, मम्मी, मैं गांव जाऊं हूँ। मैं कियो बावली, तू तो पहली बात ही कोनी करी कि बेगी कियां जाए है। हाँ। जे कियो नहीं, मैं गांव जाऊं हूँ, कियो मेरे कोई काम हो। जणा मैं तो इयां करी, मको बाई जा। मैं काल सुबह दिन ते ही फोन कर दियो हो। है। बाई, मैं काल दोपहर ताईं आऊंली। अइयां। हाँ, 2-4 दिन रेर जाऊंगी। ये बाई, बा जणा थालो सुणे, अर बा आगी। देख कुण रोटा पो-पो छेत-छेतर घालसी आं नणदां ने। हाँ, तो टाबर टोली कठे गया? बे कोनी दिख रहे। बे स्कूल में गेड़ा है। हाँ, तू ही बणाई रोटी राटी आज? मैं रोटी न वो बारा न पोचा न मैं तो आडी पड़-पड़ पोचा लगाया। आगती हुई ना आर गुड़बा की सोची ही। हाँ। जठे बेटा तू आयगी तो सोचूं के कई दिन आई? मैं तो बीने काल ही फोन करियो बाई, मैं 5-4 दिन रेबा ने आऊंली। हैं। अब बा कताक दिन ताईं गई है। बाई, बीं को तो बा तो मने तो कियो ही कोनी, के मेरे तो कोई काम गो। हाँ। मको बावली, तो इयां कई ऊभा हूँ मैं, काई काम गो? बोली, थाने मैं पाछी आर बताऊं। कोई काम हुयो है बीके, बा म्हारे से ही ध्यान पड़ गो बाई, मैं आ रही हूँ, जणा बा छोड़ चली गई। बा डरती गई। कोई बात कोनी, आपां तो 5-4 दिन माँ बेटी कने रह जास्यां। हाँ, थोड़ो चोखो काम बाबा। कर देस्यूं, थोड़ो तू कर लीजे। चोखो आपणी बात करस्यां मन तन की। और काई। नहीं बा, ई कुणा कन चिपर सुण लेही, ई कन चिपर सुण लेही, देख माँ बेटियां काई बतलावे हैं। हाँ। चोखी आपां बात करस्यां। अब बात आपां आपणी करां मन तन की। हाँ। आपण बीं को काई ले, आपण बा कोनी। कोनी बीं की कत्ती। हाँ। राखां ऊंची ऊंची। हाँ, पण बीं के तो बहम होयोड़ो रे। बीं के तो बहम होयोड़ो रे, मेरी बात करे, मेरी बात करे बाई। तेरी क्या तय करां मैं, कोई तू दुश्मन थोड़ी है म्हांकी। मैं तो काल राजी होर फोन करी। हैं। भाई भाभी जी, मैं काल आ रही हूँ। हाँ, बावली देख। काई ध्यान, मैं तो चीजां ही अत्ती लेर आई बीं ताईं, देख, थैला के मायने। थैलो गाडो भर ले। चूड़ो और टिकी का पत्ता और अत्ता सारी चीजां लेर आई। अब बोल, अने आजकल वाली भौजाई ना, अने दाय कोनी आवे। दाय कोनी आवे, ये तो क्यां की भौजाई, ये तो मुश्किल है काम। चूड़ो लेर आई, दो तो चूड़ा लेर आई हूँ सीकर से। अइयां, हाँ। ये राम, म्हारी क्या पीसा देई बा। सीकर से चूड़ा लेर आई, टिकी का पत्ता लेर आई, सुबह फोन करियो दिन गई। अरे भाभी जी, मैं आ रही हूँ 2-4 दिन रेबा ताईं। गर्मियां की छुट्टियां में तो म्हारो आबो हुयो कोनी। अर मैं की पर फोन तो करे ही, देखियो, पर बठे बारले बांडा बैठी जना फोन की आवाज आ री। हाँ। पण मने काई बेरो तेरो ही है। बा तो बीं फोन ने मेल सट थैलो घाल काख मार बोली, मम्मी, मैं तो गांव जाऊं। हाँ। ये बावली, तो काल की बात ही कोनी एड़ी, तू इतनी बेगी कियां जाएगा? पण बा तो बस मेल थैला ले काख में घाल थैलो लटकार बा जाए, बा जाए। मको जा, मैं तो कर लेस्यूं काम। जा मेरे सूं सगळो काम क्या हूँ ताबा आवा। हाँ, कोई बात कोनी, मैं कर लेस्यूं थारो, तू तो टेंशन ही मत कर, अब बीं ने फोन भी मत करजे आबा ताईं। इयां के? हाँ, पाछे कर लीजे। फोन तो बताई, आपका टाबरां तो संभाली। तो चाय भी आपणे दोनों ताईं मैं खुद ही बणा लेऊं, तू तो बैठी रह आराम से। भाई, ये चोखो दे, छोरियां होवे जणा ही थोड़ो घणो आराम होवे। आराम कर। हाँ, थोड़ो घणो तो आराम जणा ही होवे भाई, बेटी आ री आराम करावे म्हाने तो। हैं, दे बा तो छोड़ छिटकार उठ के कोनी सोची, बाई इसे कुण काम करसी, मम्मी के एकली कर मिनटां में भागी। चोखो भाई। चाय बणा ली, म्हाली माँ ने ही पा दूँ और मैं ही पी लूँ, दोनों माँ बेटी पी ल्यां म्हे तो आराम से चाय। जाओ भौजायां, जाओ कठे। काम तो करना ही है, काम तो बठे भी करस्यां और अठे भी करस्यां। ले माँ। ये भाई, ये ले। चाय पी ले, चाय बणा ले। ले, ले भाई, ये और आगती एड़ी का आराम। कोई बात कोनी बाबा, काम तो बठे ही करां और काम अठे ही कर लेस्यां। ये काम तो दे 2 दिन छोरी आवे जणा नहीं कराणो चाहिए, पण काई करूं। राजी राजी रेस्यां बाबा। हाँ, जणा को काम तो नहीं कराणो चाहिए, पण उपाय काई करूं भाई, बा तो कई चली गई। जब बीं के मायने ने जकी आपां तो करां काई। अब 2 दिन तो काम काढ, अर जिठन बा ओटे आ जाए, कोई काम गई सी। गई है, म्हारी सुणरी गई है। हैं? म्हारी सुणरी गई है। इयां गई। हमें तो देख भाई माँ, दिन भी कोन घालूं मैं तो थारे सामने है। सही है। चोखो चोखो बीने राजी राखूं, चोखा चोखा टाबरां का काम करूं। हाँ। चोखो चोखो। अब सासू नणद का तो फेर नाम ही बुरा है। बुरा बस, दुनिया का इयां है। हाँ। कि सासू नणद तो चोखी कोई नहीं कोनी। हाँ, सासू नणदां का नाम ही बुरा है। हाँ, बस। नहीं तो करूँ हूँ, थारे सामने काम करूँ, छोरो चोखो, टाबरां को काम कर दूँ चोखो। तू आज आज ना बा तो रसोई में ही कोनी बड़े, बारे बारे फिर करे। एड़ी न चोखी लागत, न चोखी लागत। देखो तो आया बस बा तो रसोई में कोनी बड़े। चार चीज ले री आई भौजाई ताई, भाई ले काई कोई बात कोनी, छोटी है, छोटी तो है। आपां चार चीज ले चालां। हाँ। बा कुण ने खेवे? पण बा कोनी सोचे ता बात। कोई बात कोनी। भौजाई सोचे जणा ही तो बने। न सोचे तो न सही। हाँ। मैं तो तने भी कदे ही कोनी खेऊं भाई ले तू मन्ने कोई चीज दे अर बीने मत दे। हाँ। मैं तो खेऊं पहली तेरी चीज पहली बीने दे। हाँ। बा थारे घर की लक्ष्मी है, बीने चोखी राख। जणा ही कहूं मैं तो, अब ज्यादा चोखी चोखी राख ना, ज्यादा आगड़ी जाए बाबा। चोखो मैं कर ल्यूं काम, है ना? हाँ, तू कर ले काम। बैठी रह, आराम कर। ले अब तो मैं कर लेसूं। हाँ, आराम भाई। कर आराम। भाई क्या करे, बेटे की माँ राणी, अर बुढ़ापा में बरे पाणी, जकी बा की बाखाणी है भाई, बेटी आ जाए ना तो राणी सी माँ बैठ जाए, अर अब बुढ़ापो आसी जणा बरो पाणी। बा बात, आ खुआवत बुढ़े की सही है, मानां कोनी और बुढ़े की खुआवत सही है। पण अब करां भाई, तो छोरी दो दिन आएगी तो आराम करसी, आराम तो लाण छोरी तो काई करसी, मैं करस्यूं। छोरी भलाई काम करो लाई, करां काई। पण चोखो कोई बात कोनी। बा दो दिन कोई काम गई सी जो आपको काम निपटार आ जासी, मत ही उठी। जत्ते छोरी रह जासी, दो म्हारी छोरी ने घाघरा लुगड़ा ले देस्यूं, जो आंगन दिखासी आगली। चोखो भाई। हाँ। अब बीनणी आ जासी, जणा कर लेसी। आज को तो होगा, माँ ने कह दिया भाई, आज जास्यां भाई माँ। हाँ। माँ। हाँ। ले, मैं तो ये कहूँ तने, आज मकी सासरा से आई गयो फोन। सासरा फोन आ गो, तो मैं तो ये करे, मको 5-7 दिन ने जासी, जणा आपां तो पहले ही घाल दिया, जो तेरी साड़ी घाल दी ही, अर ईंका मांय अल्लड़ बल्लड़ चीज घाल दी ही, तेरी जको काम में ले लीजे, साड़ियां घाल दी पांच सात। भौजाई तो आसी जणा आसी। आज यही बाबा, बा आसी जणा। जाऊं भाई, तो जाणो ही पड़सी, तो तेरे सासू को फोन आ गो भाई, ये सासू। जको मैं तो जाऊं। हाँ। अर बा आ जासी। आज ही बाबा, आज आ जाए, काल आ जाए। कणा ही आ जासी। हाँ, एक दिन में दुख पाले। कणा ही आओ और जाओ। हाँ। चलो फिर मैं जाऊं। हाँ, तो तू तो हने जकी उठ जा, अरे बा आ जासी बार, मत ही। भाई, ये थैला में तो वजन तो होगो। ले छोड़ रहा हूँ, ले। ले मैं उठा ले, थारे से नहीं उठा। ये भाई, ले उठा लेस्यूं मैं बाबा। थोड़ी सी छोटे हूँ आगे सी। हाँ, चल। चोखो ध्यान राखजे थारो। हो, ध्यान राखस्यूं सगळो, बार तो मैं होए जत्तो काम कर लिया करे। आणू थाकी कोई जरूरी कोनी, थारे से होए जत्तो काम कर लिया कर। आगली कर लेसी खुद ही। हाँ, 2 दिन भाई माँ देगी, जत्तो तो सारो दे दियो। हाँ भाई, सगळो दे दियो सारो तो। हाँ। ठीक है। आराम सूं है जको बैठ जाए टैक्सी। हो, हो, ध्यान राखस्यूं सगळो मेरो। ठीक है। भाई, ये बा तो चली गई, बा बींदणी कणा आवे, अरे मांयने जाणो पड़सी भाई। एक तो काम करणो ही पड़सी बाप कणो। थोड़ो घणो कणा सी आसी बा, कांई ठा, बेरो ही कोनी बीको। छोरी भाई, छोरियां ने कठे टाइम है, आप आपके घरां रहे छोरियां, कोई टाइम ही कोनी छोरियां ने। हाँ भाई, थोड़ो घणो कोई काम कर लिया, मत ही है जको पछे आर बा कर लेसी। हाँ। भाई, मत ही कर लेसी आप प्यार। काई करां लिए अब। लो, काई करो मम्मी जी? क्यों कोनी करूँ भाई, ये बैठी हूँ मैं तो, बैठी हूँ आर काम जपार। सलटा लियो के काम? हो सा, काम सलटा लियो। लो पकड़ लो। हाँ, राम जी महाराज ने करा को। अर अब तू सलटा ले तेरो काम कोई। अर कर ले काम, भाग भाग कर, भाग भाग कर। मम्मी जी। हाँ? अठे नमकीन का पैकेट पड़्या दो ही, कठे गया? पड़्या सी बठे, मन्ने तो काई बेरो कठे पड़्या। दो पैकेट छोड़ गई मैं नमकीन का, एक ही कोनी। खा गा सी टाबर। टाबर खा ली सी नमकीनां को भाई, मेरे तो नमकीन ही कोनी खाई थारी। ये के? भाई, कतो ध्यान रखा नमकीनां को। वो जका तो खाई ही थे। नमकीन नर सके तो दिखे ना, तू छोड़ गाँव क्यों गई? ना तो बाकी गाँव। अरे अब कोई नमकीन बा। आ जाए ली, बात सुन ले ली तो लत्ता ले ले ली। ले ठीक है। उन्हीं करती फिरे। मैं म्हारो पेटीकोट, लाल सी साड़ी कठे गई? तो सारा पेटीकोट पड़्या कठे गया? माता जी ने पूछवा दे। बनी पूछ। जा रे। कठे गया सारा? मम्मी जी। हाँ। म्हारी अलमारी के मायने एक बार लाल साड़ी पड़ी है भारी भारी सी। अर दो पेटीकोट कोनी लाल कलर का। बाई, मन्ने तो काई बेरो तेरा पेटीकोटां को। तो घरां तो थे ही हा, मैं थोड़ी नहीं। घरां तो कुण ले जाए, कोई कोनी लेगो घरां तो। कोई बाहर को थोड़ो ही आगो। मैं साड़ी लाद री कोनी, मैं तो सारी अलमारी ने देख ली। पड़ी सी कोई उन्ने रह गई सी। लाद जासी ठीक, कठे कोनी जाए बा। कठे गई भाई? कठे कोनी जाए। लाद जाई भाई, बहुत नहीं है, बहुत चीजां की नहीं है राखा। कत्तर चीज की है कि नहीं है राखा, जको क्या ही बात है। कोई चीज क्या ही गुम जा, आई करती फिरा बाई। इने बेरो पड़गो, बाई I ही जको बा लेगी। बा काई ले जाई लाण। पण देख तो आ कइयां करा, कहे ही कोनी मन्ने। अरे मैं बोलूं कोनी, मन्ने कही दिन तो बोलूं ही कोनी। मेरो काई ले। मम्मी जी। हाँ। आपणे वो नयोड़ो कप वालो सेट कठे गयो? हैं? नयोड़ा कप बार दिवाली ले आए जिका। हैं? वो सेट कोनी दिख रियो मन्ने रसोई का मायने। कोई मैं काल ही नीचे ने जचाई हूँ। छोटरा फोड़ दियो इसी। छह कप एक साथ ही फोड़ दिया के? तो बाई ये तो कठे जाए कप। मन्ने काई ध्यान कठे जाए, मैं तो देख रही हूँ एक एक, एक एक चीज कोनी लाद री। कोई आमी सामी मेल दी होली तू? आमी सामी कठे मेल दी, मैं तो रसोई में मेलर गई, मन्ने निक्का डब्बा में पैकिंग कर मेलर गई। कोई दिवाली ने साफ सफाई करी ना भी ऊपरला दिवाली ने नीचे ने मेल्या बाई, कोई आबाळो जाबाळो होवे जणा चाय पाणी पाद्यां, जणा ही मेली मैं। अब वो कप वालो सेट मन्ने दिख रियो कोनी, दो सेट हा, एक ने तो खोल री रख दी, अर एक ने डब्बा के मायने बाई, ओ कोई आबो जाबाळो होवे जणा कपां ने कुण ले जाए हो तो? मन्ने काई ध्यान, थे बताओ तो कुण है? अलमारी में तो साड़ी कोनी। दो नमकीन का पैकेट एकदम नया, छोरा छोरा भी खाया तो 2 दिन में, 4 दिन में कत्ता खाई गया। चार पैकेट हा, जका दो तो ठीक पड़्या, दो पाछा लबांडे मेलर गई। तो बाली तो तू तेरी जोर की तो छोड़ री क्यों जाए, तेरी के नहीं है, क्या कर मत छोड़, कोई उठकी सी बारण कोई लेगो सी यार। यहाँ घर में से आर कोई सामान और पाछे ले जावे। बाई मैं तो उठकी थी लुका यार। कोनी के म्हारे के मायने। बहुत समझ आती है मैं तो। तू बोले जठे मैं सा समझूं हूँ, पण मैं भी मोट्यारी दरी उत्तर ही कोनी दूं, जवाब ही कोनी दी भी बात को। मत ही कर रहे जैसी, मेरो काई लेसी। डांग तो बब्बा हो रही। एक चप्पलां की जोड़ी ही नई, बिने संभाल रो रहूं। मां को तो ओ एक गया सार न्यारा आवे। अब काई करूं? पाले ले तू। मम्मी जी। हाँ। अबार मैं पीर जा रही। हैं। जणा अबार गर्मी की छुट्टियां में जणा चप्पलां की जोड़ी ले रही। हैं। अर बा सीढ़ियां के नीचे ये के डब्बा में पेटी पैक पड़ी ही। हैं। बा चप्पलां की जोड़ी कोनी दिख री मन्ने। कोनी दिख री के? कोनी दिख री बा। बा कठे गई? आपणे कोई चोर हिलगो दिख्यो जणा। मन्ने तो चोर काई हिलगो, मन्ने आ रही है सब समझ में। जीजी आया है के? जीजी तो तने बेरो आई ने। मन्ने कठे हूँ बेरो है, मन्ने तो कोनी ध्यान। तू तेरे सु बात करी, जीजी तो आई। हाँ तो जीजी आया जना जीजी ने दे दिया होला थे। बाई जीजी ने कहते ही दे, जीजी के तो घणा ही खार बखार भरे ही। आपाले चप्पलां को काई करे बा। आपाले कत्ता ही खार बखार भरे हो, लेकिन फिर भी थे तो ठूसबा के लागेड़ा रहो, या घाल घाल और घाल घाल। घरां चाहे दिखो या नहीं दिखो, थे एक बार घाले ही होला भी कबे नमकीन का ये तो भाभी घर की बेटी है, मैं न बोलूं जना तो जानती थी कि बाई आख है कोनी, क्यों बिन कोई चीज कोनी दिया के, बिको अधिकार कोनी के। हाँ तो द्यो तो फिर डरपो क्यों हो? ये क्यों क्यो बाई मन्ने कोनी ध्यान, मन्ने कोनी ध्यान, क्यो बाई मैं दे दी बिन। दियोड़ो बताओ तो सही बाई, मैं दे दी बिन। अब तने काई बताऊं तो तने काई हिसाब द्यां सगळो? देणो पड़सी हिसाब तो, मैं ही घर की हूँ। तू कमावत हाथ कोनी जको तने हिसाब द्यूं सारो। मैं नहीं कमाऊं तो ना काई मैं, मारो मोट्यार कमावे। हाँ, मोट्यार कमावे तो मोट्यार ने बड्डो सारो मैं करियो पालर, तने ठा है ने। जना मारे जच्चे जकी चीज द्यूं, पण तने है ने जको बा कोनी र, बा कोनी र, बा कोनी र, मैं इतनी देर बैठी बैठी तो नहीं देख गई, मैं कोई देख बाजे देखने काई काई देख। हाँ तो फिर मन्ने तने चीज नहीं चाहिए जकी मन्ने बताई बाई मेरे कने आ चीज कोनी, तने मैं और ल्यार देस्यूं। तो थे मन्ने कह देता बाई मैं जीजी ने दे दी। हाँ। कोई बात कोनी। मेरे जच्चे जकी द्यूं, पण तने है जको तू तो सगळा घर में ही रही, मैं इतनी वार बैठी बैठी तने ही देख गई। मन्ने कह देता। ई ने जना तने सो ठा हो। हाँ। तो तू छोरी ने, बा आवे ही बाई, मैं भाभी आऊं, तो तू बी छोरी ने छोड़ गई क्यों? बा छोरी बने जब तू घरां ही रिया कर। अर बिन मैं सारी चीज दी, जकी तू अठे नहीं है राखी हो बाई, काई काई जीजी ने दी है। तू तो मुंडा फुला फुलार पहली भागी। मैं मुंडो फुलार कोनी गई, मैं तो काम से ही गई। तू काम सुधरी कोनी गई, बा फोन करियो, अर बाई मैं आऊं भाभी, जना भी फोन ना काट्यो और मिनट में बैग घालर गई। क्यों मेरे जच्चे जको द्यूं, तने तू दे ने मत द्यूं ने जको तू देखे ने जना तू ठहरिया कर। मेरी गलती होगी मम्मी जी, आज के बाद में मैं कोनी जाऊंला जीजी अठे। छोरी आवे जना मुंडो ओ कर ले, क्यों कुछ छोरी कोई क्यों या तात कोनी बाई कोई दूसरा घरां की है। तू थाला पीर जाए, तू कसे चोखी लागे, म्हारी छोरी कोनी पीर आवे का आपके? नहीं आवे। हैं? बस ही बा बेटी है, तू बेटी है, जसी म्हारी छोरी बेटी है, माने जना तो, अर नहीं माने एक जना क्यों कोनी छोरी क्यों कोनी ले जाए, छोरी आपको अधिकार कोई ले जाए। आ बात है। हमारी गलती होगी। हाँ, तो गलती होगी तो दर्शकां ने बताया कि बाण बेटियां ने जणा है ने जको मुंडो सुजा सुजार भोजायो मना बा किया करो। अर बीको भी घर है, थे थाकाला माँ बापां के प्यारी हो तो बा बेटी है जको बा भी प्यारी है आपका माँ बापां के। तो थे है जको आ ई है म्हासूं तो कि दुनिया है जकी भोजाई ही जकी चट देने छोरी आता ही है जकी भाग ज्या ही, मुंडा फुला ली भाई आ आएगी। भेण समझो। हाँ। आपकी दुश्मन मत समझो और अच्छा सा रहो, बाने भेण समझो, बे भी थाने बहुत बढ़िया मान सम्मान जको मान सम्मान थे देस्यो, जदी तो बे देसी, थे तो द्यो ई कोनी, कठीने भागती फिरो हो, बांकन मान सम्मान कठी हुआ पछे।